लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा।
मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा त्र्यम्बकपुराधीशं
गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। त्र्यम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। त्र्यम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। त्र्यम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। यस्य धन्वन्तरिर्माता पिता
पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो शास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो शास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो शास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो शास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं
पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं
सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा त्र्यम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे
शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। त्र्यम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। त्र्यम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। त्र्यम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम्। स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा। यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम्।
शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो सास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो सास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो सास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो सास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वतीहृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं
शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वतीहृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वतीहृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वतीहृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा
शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मत् इष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा पाण्ड्येश वंशतिलकं केरळे केळिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा त्र्यम्बकपुराधीशं गणाधिपसमन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा
स्वामी शरणं अय्यप्पा त्रयम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा त्रयम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा त्रयम्बक पुराधीशं गणाधिप समन्वितं गजारूढम् अहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासदानूर्ध्वं शिखिवाहनानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं
यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो शास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो शास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो शास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा श्रीभूतनाथ सदानन्दं सर्वभूतादयावरं रक्ष रक्ष महाबाहो शास्ते तुभ्यं नमो नमः स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा उत्तुङ्गरत्नशेखरं ललाटे लटशोभितं तोषेण इष्टवरदं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णु शम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णु
शम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भुप्रियसुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम् स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा स्वामी शरणं अय्यप्पा शरणं स्वामी अय्यप्पा शरणं शरणं अय्यप्पा स्वामी शरणं